गुरु बहिना अब चल गए तो मन ना लगे द्वार पर तो सब गुरु बहिना के जोरे अपना मन लगावे ला अपना महादेव जी के गिरी चल जाए। तब का भल कि अब महादेव जी के लगे चल जाए तो बेटो रहस बाहरे बापू रहस बाहरे। तब भल का कि कहल कि चली गुरु बहिना काथियो गोरले रहिला हम रौरा सब कोई चली दूरा पर कोई बाहर ने द्वार पर चली। तब का कहली कि सब गुरु बहिना के जोरे चल गईली चर्चा में। तब गुरु जी कहलन कि देख एक पति बा से बहरे बा पति बा तो बहरे बा आ लड़का फड़का से बहरे बारन से तो घरवा में कोई अमा जाई तो चोरा उड़ा के ले जाई। तो का कलन कि महादेव जी अपन ओजा खरौना ध दिलन नीचा दुआरिया पर आ एगो अपन जामा टांग दिलन केवड़िया में आ टांग के चल गलन महादेव जी चल गलन। तो वही दिन में इतना दिन के बीच में वो दिनवा आ गलन स्वामी जी उनकर आ गलन तो कहतन कि अरे कौनो नइखे आ एगो खराव धइल बा कमी टाकल बा भीतरी का बा। अब जजीर चढ़ा गए तो मान ली कि कोनो चढ़ा दिले बा भीतरिए का बा पापा मांगल। तो का कइलन कि पूछलन कोनो से कि हमरा घर के परिवार कहाँ गल तो कहल से कि ए दू चार गो मेहरारू आ रही हस तो ओकरे जरे सुनी गुरु बहिना गल बा तो ना वहाँ नइखे गल। उ का कलन के अपन मोटरी झोटरी ध दिल आ ध के गइलन अथी में गाछी में आ झरकट के लावत आतना मोट के काट के छील के दुआरिया पर खड़ा कर दिल कि आई तो इसे पीट खड़ा कर दिल ना ताले बेचारी के तनी करते करते तनी अबेरो हो जाले कि सवेरे हो जाले अली दाया मांग के तो चहली कि प्रणाम करी कि पति जी आ गल तो प्रणाम करी तो पैरों न छूली आ ताले उठा के लगलन मारे लगलन अपना परिवार के मारे लगलन गुरु बहिना के मरलन ऐसा कि वही जगह गिर गई दुआरिये पर बेचारी मर गईलक। अब मर गईलक गुरु जी प्रवेश कर दिलन शरीर में गुरु जी प्रवेश कर करे हम कमी टंगले बनी हमर खराब बा अभी अइलक हम कैसे ले जती खराब कैसे ले जती अपना कमीज आई हमार शीश अइलक आ मार के गिरा दिलक प्रवेश खा गलन। तब कोनो कहते रे अइले तो परिवार आ तो मार के मुँगा दिलक लोग आल जुटल है ना देखा तक जाई तो कुछ न पूछलक का कहलक आई आ कौन से न पूछलक आ एकरा के मार के मुँगा दिलक कहाँ गइल बारे कहाँ गइल है कहाँ आइल बारे। तब लेट हो जाले सवेरे हो जाले हाँ तब महादेव जी के चर्चा में तनी हो जाला लेट सवेर। तब वो प्रवेश खा गलन तब वो कहतारन का काम एगो बनहमनियो के तो उहेम दिया तो चलिए तब बोले हाँ तब कहता लोग सुनी कहतारी कि लाबादा से मारला हो राजाऊ अरे दुआरिया बीच गिरावाला नु अरे लाबादा से मारला हो राजाऊ दुआरिया बीच गिरावाला नु अरे कुछ ना पाला राजाऊ अरे कुछ ना पूछला नूरे अरे कुछ ना पाला राजाऊ अरे कुछ ना पूछला नूरे अरे गुरु जी के साजल बारियतिया लवाटियो नया सरे अरे गुरु जी के साजल बारियतिया लवाटियो नया सरे। अब उनकर पति रोवतारन कहतरन कि कहाँ से कहाँ मरली अफसोस आ गल। तब जातरन से रोग के जातरन उठावे तब उठावतरन कि बैठल राजाऊ अरे
अरे दुआरा से आइला राजाऊ बाजारवा लागल बैठल नूरे अरे उठाऊ उठाऊ उठाए रानिया अरे रानिया सोहागिन रे अरे उठाऊ उठाऊ उठाए रानिया अरे रानिया सोहागिन रे अरे पेना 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 ए रानिया अरे लारा पटोरावा नूरे अरे पेना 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 ए रानिया अरे लारा पटोरावा नूरे। उनने से महादेव जी जवाब देता रहा प्रवेश कर ले अरे जिंदगी मेरा लिए राजाऊ अरे लुगारियो ना पेला वाला नूरे अरे जिंदगी मेरा लिए राजाऊ अरे फाटलो ना दे आला नूरे अरे गुरुजी के साजल बारियतिया लवाटियो नया वासरे अरे गुरुजी के साजल बारियतिया लवाटियो नया वासरे। अब तो रोग के हट गए जब बराती साज दिहन बुला लिहन फिर लौट गई हन कहाँ से तब उहा बेटा आवत खबर बार तो बेटा आ गइलन अरे बाहरा से आइला ए बेटा बाजारवा लागल बैठल नूरे अरे बाहरा से आइला ए बेटा बाजारवा लागल बैठल नूरे अरे उठाऊ उठाऊ उठाए मामी अरे मामी सोहागिन रे उठाऊ उठाऊ उठाए मामी अरे मामी सोहागिन रे अरे लाहू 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 ए मामी अरे हजारिया फलसाउआ नूरे अरे लाऊ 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 ए मामी हजारिया फलसाउआ नूरे अरे जिंदगी मेरा लिए बेटा अरे सिकाओ ना दिहाला नूरे जिंदगी मेरा लिए बेटा अरे सिकाओ ना दिहाला नूरे अरे गुरुजी के साजल बारियतिया लवाटियो नया वेले गुरुजी के साजल बारियतिया लवाटियो सारे। अब उनको पछतावा होता कि ठीक माई के ना देनी अब माई हमार चल गई माई तब पतो आवतारी अरे भानासा से आइलू ए बहुआ बाजारवा लागल बैठलू नूरे अरे भानासा से आइलू ए बहुआ बाजारवा लागल बैठलू नूरे अरे उठाऊ उठाऊ उठाए सासू जी अरे सासू सोहागिन रे अरे उठाऊ उठाऊ उठाए सासू अरे सासू सोहागिन रे अरे
पुरिया से हलुआ नो रे अरे खाइयो आऊ ए सासू पुरिया से हलुआ नो रे अरे जिंदगी मेरा लिए बहुआ अरे झूठा ओ ना दियालो नो रे अरे जिंदगी मेरा लिए बहुआ अरे झूठा ना दे दियालो नो रे अरे गुरुजी के साजल बारियतिया लौटियो नया आवाले रे अरे गुरुजी के साजल बारियतिया लौटियो नया मासारे बेटी आवत रही ससुरार से आवत रही सुनली तो माई के आवत रही तो ससुरा से आइलू ए बेटी पांजरवाजा गल बैठालू नो रे ससुरा आइलू ए बेटी पांजरवाला गल बैठालू नो रे पूछुओ ना पालू अरे उठाऊ उठाऊ उठाए मामी अरे मामी सोहागी रे अरे उठाऊ उठाऊ उठाए मामी मामी सोहागी रे अरे कह मामी अरे दिलावा के बतिया नो रे अरे मामी अरे दिलावा के बतिया नो रे अरे जिंदगी मेरा लिए बेटी अरे इयो नायो चालो नो रे अरे जिंदगी मेरा ये बेटी अरे कहियो पूछलू नो रे अरे गुरुजी के साजल बारियतिया लौटियो नया वाले रे गुरुजी से साजल बारियतिया लौटियो सारे प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय मैया पार्वती की जय हर महादेव दया करू गुरु जी मैया पार्वती।